दर्शक बंधु मु लकी आपण मानकु स्वागत करुच्ची बीआर मूवीज प्रस्तुत ओडिशार प्राचीन परंपरार ए ओडिया पाला आमर ये झरका कार्यक्रम। आज्ञा नमस्कार, मु गायिका नारायण दास कहूँ। आज विषय वस्तु थिला राजा हरिश्चंद्र। पाला हूँ एक विदग्ध कला। ओडिशार भ्राम्यमान शिक्षा केन्द्र कहले अत्युक्ति हम ना। हरिश्चंद्र नाटकटी आपण पाखरे आलोचना करने जाऊँगी जे कि पुत्र को हर बापा माँ आज सर्वस्व त्याग कर अग्नि में झास देवाक जाऊा समय आज विधिपूर्वक देवता मानकर कूटचक्र बा देवता मानक माया थिलारु तथापि सत्य बल आज धर्म बल त्यागर मनोवृत्ति नहीं थिवारु पुनराय से सर्वस्व फेरी पाइला पर भी आज सर्वस्व त्याग करदे सारा जीवन तीर्थाश्रम व वानप्रस्थर कटेदेले जुग जुग को ये पुराण गीति कथा प्रचार प्रसार हो रही। राजा हरिश्चंद्र देखुंते चंपा गछ मान कदम्ब गछ मान आ मुनि ध्रुव शाल गछ पियाशाल गछ ये सब शोभा पाऊ पुणी देखिले बैर विहीन मत गज सिंह से अरण्य रे पशु पक्षी मध्य शत्रुता मित्र भाव आपण मानकर ओडिया साहित्य रे जड़े ओडिया कवियत्री जहांकर ना पूरा पड़े समस्ते जानी नारी कवि अपर्णा से आज सुंदर पदटी प्रमाण कले केउ मानक मध्य शत्रुता सेवने जेते जंतो सर्वे अजात शत्रु निरते परस्पर नंदिनी नंदित मेदिनी विश्व विनोदिनी नंदिनते गिरिवर बिंद शिरोमणि भासिनी जिष्णु विलासिनी जिष्णुते जय जय महेश्वर मर्दिनी रम्यक पर्दिनी सम्यक उत्फुल्ले पुछटे की प्रज्वल पुरीत लोचन धारे स्तनिजुग शोभित मुकुट हार वीणा पुस्तक रंजित हस्त भगवती भारती देवी नमस् अले माँ सरस्वती निर्मल वन रत्न विभूषित कुंडल कर्ण गलारे गजमती मुकुट हार प्रिय माँ सरस्वती विद्या भंडार उत्फुल्ले पुछोटे की नाचे उल्लासे के की उत्फुल्ले पुछोटे की नाचे उल्लासे के की अहिता पुछलंदी
सर्प दोली खेलाए बाघ मूर्ख को खाइबा कथा मूर्ख शिशु को खेलौछि मयूर सर्प को खाइबार कथा मयूर सर्प को खाइबा कथा किंतु सर्प को सर्प छुआ को खेलौछि खाद्य खाद्य कर मित्र भाव राजा देखुछंती ठीक के समय राजा चमकी पड़िले कौन हला देखु देखु वन सुषमा जिनी नंदन वन जिनी नंदन वन जिनी नंदन अदूरे सुभिला नाही नारी चंदन हठात राजा चमक पड़िले अरण्यर स्वभाव को भोग करुवा समय निकटर केते गुड़िए नारी मानकर कांदणार ध्वनि भासी आसला सेमानकर कांदणा को अनुसरण कर राजा तो आग को पाद बढ़ाई पुनराय आ गोटे शब्द शुणिले किए काई अछर कहे दयाशील राजन दयाशील राजन दयाशील राजन ये दुसह विपद उद्धार हे अबलाजन हठात अदूर भासी आसला राजा से कथा को अनुसरण कर पहुंची जाइछुंती विराट एक अग्निकुंड रे 3 जण नारी बंधा होइछुंती किछि मुहूर्त पर से अग्नि रे भस्मीभूत होई जिवे ये राज्य नारी माने अग्नि रे भस्मीभूत हेले अपराध मते लागिबो मुहूर्तक मध्यरे 3 कोटी के नारी को बंधन मुक्त करदेले स्वर्गरु आसिला आज्ञा रथ रथ रे बसी राजा जय जयकार करी जय जयकार करी से माने चाली गले एने राजा राज्य को फेरी आसिले चंड कौशिक ऋषि स्नान सारी फल्गु नदी आसी देखिले त्रिशक्ति को उद्धार कर अयोध्या राजा हरिश्चंद्र प्रधानित हो गला सेदिन चंड कौशिक विश्वामित्र ऋषि तक्षण तो जाई पहुंची गले अयोध्या दरबार छिड़ा ही वेद ध्वनि पाठ करू ये प्रधानित वेद ध्वनि की श्रवण करी आज दौड़ी आसिले सिंहासन निकट राजा हरिश्चंद्र पचारि देले हे महात्मा आपण किए मथे श्री बारुण राजा प्रणाम करूछंती पचारुछंती आपण किए क्रोधित हो गला चंड कौशिक डाकिला हरिश्चंद्र बहुत महापराध गुरुदेव ये राज्य राज सिंहासन सर्वस्व केवल मोरी नहीं पाई गुरुदेव आज मते चिन्ह पारु आपण को चिन्ह न पानी अपराध कर ए अरण्य रे तेने शक्ति को बंधन करथिले यज्ञ आहुति देथिले मोर पूर्वर प्रतिशोध को आज पूर्ण करिथांती हेले तू जानि पारनो मुखिए हेले गुरुदेव चंड कौशिक नाटक रे प्रमाण कले आज चंड कौशिक ऋषि कहले हे राजा हरिश्चंद्र मते तुम्हें चिन्ह पारनो कहले जाति स्वय ग्रहण तुल्य लतैक विप्रह ये द्रुपद वशिष्ठ सुत कानन धूमकेतु ये स्वर्गांत हरण जगत वृतांत हे चंडाल कार्य नाम कौशिक कौशिक मोह हे राजा हरिश्चंद्र तो पिता प्रपिता को आज द्वितीय स्वर्ग रचना कर इंद्र पद अभिषिक्त कली इंद्र गर्भ दर्प को चूर्णभूत करी से इंद्र गर्भ दर्प को चूर्णभूत करने 3 गोटी की शक्ति को आयत्त करी अग्नि आहुति दे इंद्र पद पाई तू पापिष्टता मत कर यज्ञ नष्ट कर भस्मीभूत कर
କରିବି ତୋ ରାଜ୍ୟକୁ। ନା ନା ଗୁରୁଦେବ, ଏ ରାଜ୍ୟରେ ପ୍ରଜା ମାନଙ୍କର ହାତ ଯୋଡେଇ ଦେଲେ ସେଦିନ ରାଜା ବିଶ୍ୱାମିତ୍ର କହିଲେ ଗୁରୁଦେବ କଣ କହିଲ? ଅପରାଧ କରିଛି ମୁଁ। ଅପରାଧ କରିଛ ମାନେ ତୁମକୁ ଆପଣ ଦଣ୍ଡ। ମାନଙ୍କର ବ୍ରହ୍ମତ୍ୱ ବଳରେ ବିଚାର କରନ୍ତୁ। ଆପଣ ମୁଁ ହଉଛି ଜଣେ ରାଜା, ସୂର୍ଯ୍ୟବଂଶର ଉତ୍ତରଦାୟିତ୍ୱ କ୍ଷତ୍ରିୟ ସନ୍ତାନ। ମୁଁ ଯାହା କରିଛି ମୁଁ ଭୁଲ କରିନି। କଣ କହିଲ? ମୁଁ ଜାଣିନଥିଲି ଆପଣ ବନ୍ଧନ କରିଥିଲେ ବୋଲି। କହିଲେ ଜାଣେ ନା ରାମ କାହାର କିଏ ବା ଇଏ ବନ୍ଧନ ମରମ କଥା। हे ବ୍ରହ୍ମର୍ଷି ଆପଣ ଦଣ୍ଡ ଦେବେ ମତେ ମଥା ପାତି ସହି କଟା ମୁଣ୍ଡ କାଟି ନେଲେ ଆଜି ମୁଣ୍ଡ ଦେଇଦେବି। କଣ କହିଲ? ପ୍ରଜା ମାନେ ଦୋଷୀ ନୁହଁ। ରାଜା ଜାଣିନି ରାଜ ଧର୍ମ ରକ୍ଷା କରି ତିନି ଗୋଟି ନାରୀକୁ ଆଜି ମୁଁ ବନ୍ଧନ ମୁକ୍ତ କରିଛି। ମୋ କର୍ତ୍ତବ୍ୟ ମୋ ଧର୍ମ ମୁଁ ପାଳନ କରିଛି। କ୍ଷତ୍ରିୟ ଧର୍ମ ଯାଗ ଯଜ୍ଞ ହୋମ ଆଦି କରି ବ୍ରାହ୍ମଣ ବୈଷ୍ଣବ ମାନଙ୍କୁ ଦାନ ଦେବା, ପ୍ରଜା ମାନଙ୍କୁ ଶାନ୍ତିରେ ଶୃଙ୍ଖଳାରେ ରଖିବା। ସେଇଠି କ୍ରୋଧିତ ହେଇଗଲେ ଡାକିଲ ହରିଶ୍ଚନ୍ଦ୍ର ବଇଥାଉ ବଇଥାଉ। ନା ଏଠି କଣ କିଛି ନ ଖାଲି ବସିବାକୁ କହିଛ ନା। ଡାକିଲେ ହେ ହରିଶ୍ଚନ୍ଦ୍ର ମୁଁ ଡାକୁଛି ଶୁଣ ଗୋଟେ କଥା। କୁହନ୍ତୁ। ଯଦି ନିରୀହ ପ୍ରଜା ମାନଙ୍କୁ ରକ୍ଷା କରିବାକୁ ଚାହୁଁଛ, ଯଦି ନିଜେ ଭୁଲ କରିଛ ସ୍ୱୀକାର କରୁଛ, କ୍ଷତ୍ରିୟର ଧର୍ମ ଯାଗ ଯଜ୍ଞ ହୋମ ଆଦି କରି ବ୍ରାହ୍ମଣ ବୈଷ୍ଣବ ମାନଙ୍କୁ ଦାନ ଦେବା ଧର୍ମ, ତାହେଲେ ମୋ କଥା ତମେ ରକ୍ଷା କର। ତାହେଲେ କୁହନ୍ତୁ ଗୁରୁଦେବ। ତୁମ ଧର୍ମ ତୁମେ ରକ୍ଷା କର। ସତ୍ୟ ସତ୍ୟ ତ୍ରିବାର ସତ୍ୟ କର। କରିଥିବା ଅପରାଧର ଦଣ୍ଡ ସ୍ୱୀକାର କରିବ। ସତ୍ୟ ସତ୍ୟ ତ୍ରିବାର ସତ୍ୟ କଲେ ଆପଣ ମୁଁ କରିଥିବା ଦଣ୍ଡର କ୍ଷମା ମିଳିବ ଗୁରୁଦେବ। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି। ଶୁଣ ହରିଶ୍ଚନ୍ଦ୍ର, ଆପଣ ମାନଙ୍କର ସ୍ୱର୍ଗତ ଗାୟକ ସମ୍ରାଟ ବୈଷ୍ଣବ ପ୍ରଧାନ ସୁନ୍ଦର ପଦଟି ଆଜି ପ୍ରମାଣ ଦେଉଛନ୍ତି। ସେଦିନ ବିଶ୍ୱାମିତ୍ର ଋଷି ମାଗିଲେ ହରିଶ୍ଚନ୍ଦ୍ର ଗୋଧନ ସହିତ শত কোটি মতে দিয় নূর্প খণ্ড কাঞ্চন গোধন সহিতে শত কোটি মতে দিয় নূর্প খণ্ড কাঞ্চন বহিবি মুপুত পরমা পবিত্র বহিবি মুপুত পরমা পবিত্র করিয়াছি সংকল্পন আহা রাজন বইলে শুনন্ত দেব আহা রাজন বইলে শুনন্ত দেব স্বভাবে মুদিন করে রাজন স্বভাবে মুদিন ইয়েতে সুবর্ণটি নহিব আহা রাজন বইলে শুনন্ত দেব হে রাজা যদি সত্য করিছ তুম ভুল পাই এ রাজ্য এ রাজকোষ এ রাজসিংহাসন সর্বস্ব আজ মতে দান কিন্তু গোটিয়ে কথা মনে রখ এ সর্বস্ব দান দেলা পরে ক্ষত্রিয় ধর্ম রক্ষা করি মতে 1000 স্বর্ণ মুদ্রা দক্ষিণা স্বরূপ সরিগলা
1000 ସ୍ୱର୍ଣ୍ଣ ମୁଦ୍ରା ମୁଁ ଆଣିବି କୋଉଠୁ ଗୁରୁଦେବ? ଚିନ୍ତାରେ ପଡିଗଲେ ସେଦିନ ରାଜା ହରିଶ୍ଚନ୍ଦ୍ର କହିଲେ ସର୍ବସ୍ୱ ଦାନ ଦେଲା ପରେ ମୁଁ ଦୀନ ହୀନ ଦରିଦ୍ର ଠାରୁ ସମାନ ହେଇ ସାରିଲାଣି, କିନ୍ତୁ ଆଜି ଗୁରୁଦେବଙ୍କୁ 1000 ସ୍ୱର୍ଣ୍ଣପୁତ୍ର ଦେବା ପାଇଁ ହେଲେ ମାସ ମାସ ବର୍ଷ ବର୍ଷ ବିତିଯିବ। ମନ ମଧ୍ୟରେ ବିଚାର କରୁଛନ୍ତି ରାଜା ବିଶ୍ୱାମିତ୍ର କରିବି କଣ? ମାସ ମାସ ଶେଷ ହେଇଗଲେ ମୁଁ ପାଇପାରିବି ନାହିଁ। କଥା ଦେଇଛ ହେଲେ ମାସାନ୍ତେ ସହସ୍ର ମୁଦ୍ରା କରିଆ ହରଣ ମୋହି ପଟି ଦକ୍ଷିଣା ତ ମୋର ଛୋଡ଼ିଥିଲେ କହିଲେ ହେ ମଣିମା ଆଉ କିଛି ନାହିଁ, ମୋ ପାଖରେ କିଛି ନାହିଁ। ସତ୍ୟ କରିଛ ଡାକିଲେ ହରିଶ୍ଚନ୍ଦ୍ର ସର୍ବସ୍ୱ ଦାନ ଦେଲା ପରେ ବିଚାର କରୁଛୁ ଦକ୍ଷିଣ ଦେବା ପାଇଁ ସକ୍ଷମ ନାହିଁ, ରାଜ ସିଂହାସନ କିନ୍ତୁ ଏ ରାଜ୍ୟରେ ଗୋଟିଏ ହେଲେ ଧୂଳିକଣା ତୁ ମତେ ଦେଇପାରିବୁ ନାହିଁ। ମୋ ପାଖରେ ସର୍ବସ୍ୱ ଦାନ ଦେଲା ପରେ ଇଏ ରାଜ୍ୟର ପାଣି ପବନ ସହିତ ତୋର କୌଣସି ସମ୍ପର୍କ ନାହିଁ, ଏଠି ଅନ୍ନ ପ୍ରସାଦ ଗ୍ରହଣ କରିପାରିବୁ ନାହିଁ, ଏ ରାଜ୍ୟ ଛାଡି ଚାଲିଛୁ। କିନ୍ତୁ ଗୋଟିଏ କଥା ତୋ କଥା ରକ୍ଷା କରି କଣ କୁହନ୍ତୁ? ଗୋଟିଏ ମାସ ମୁଁ ସମୟ ଦଉଛି, ଗୋଟିଏ ମାସ ସମୟ ଦେଲେ ଯୋଉଦିନ ମାସ ପୁରୀ ଯିବ ସେଦିନ ଆସିବ, ମୁଁ ସେଇଦିନ ଯାଇ ପହଞ୍ଚିବି ତୋ ଠାରୁ ଦକ୍ଷିଣା ନେବି। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି, କିନ୍ତୁ ଗୋଟିଏ କଥା ମନେ ରଖ, କୋଉଠିକି ଯିବୁ? ରହିବି କୋଉଠି? କହିଲେ କାହିଁ ଯିବୁ କାହିଁ ଥିବୁ ଆରେ କାହିଁ ଯିବୁ କାହିଁ ଥିବୁ କହିଯାଅ ମତେ ମାସନ୍ତେ ମିଳିବି ମୁଇଁ ଦକ୍ଷିଣା ନିମନ୍ତେ। କହିଲେ ହେ ରାଜା ତୁ କୋଉଠିକି ଯିବୁ? ଯିବି କୋଉଠି ରହିବୁ? ରାଜ୍ୟର ଶେଷ ସୀମା ହଉଛି କାଶୀ କ୍ଷେତ୍ର, କାଶୀ ବିଶ୍ୱନାଥଙ୍କ ନିକଟରେ ରହି ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରତୀକ୍ଷା କରିଥିବି। ଯୋଉଦିନ ମାସ ପୁରୀ ଯିବ ସେଇଦିନ ମୁଁ ତୁମକୁ 1000 ସ୍ୱର୍ଣ୍ଣ ମୁଦ୍ରା ଦେଇ ଦକ୍ଷିଣା ମୁକ୍ତ ହେଇଯିବ। ଗୋଟିଏ ମାସ ସମୟ ବିଶ୍ୱାମିତ୍ରଙ୍କ ଠାରୁ ବିଦାୟ ନେଇ ରାଜ୍ୟର ସମସ୍ତ ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟ ପ୍ରଜା ମାନଙ୍କୁ ଛାଡି ସେଦିନ ହରିଶ୍ଚନ୍ଦ୍ର ଆଜ୍ଞା ଚାଲିଗଲେ କାଶୀ କ୍ଷେତ୍ରକୁ। ପୁରୋହିତାଶ୍ୱ ରାଣୀ ସଭ୍ୟକୁ ସାଥିରେ ନେଇ କାଶୀ କ୍ଷେତ୍ରରେ କାଶୀ ବିଶ୍ୱନାଥଙ୍କୁ ସମର୍ପିତ ହୋଇ କାଳାତିପାତ କରୁଛନ୍ତି ସେ କାଶୀ କ୍ଷେତ୍ରରେ ରାଜା ହରିଶ୍ଚନ୍ଦ୍ର। ଶୁଣ ମୋ ଡେରିବେ ଶ୍ରବଣ ଯାହା ଯାହା ନ୍ୟାୟ ମନ ହେବ ଆଲୋଚନା ମନ ଦେଇ ଶୁଣୁଥିବେ ବିବୁଧ ମଣ୍ଡନ ଗାଇ ଗାଇ ଚାରିପଦ ବିଷୟ ବିଧାନ ଏ କହିବାକୁ ଗାଇବାକୁ ବଳି ଅଛି ମନ। କାଶୀ କ୍ଷେତ୍ରରେ କାଶୀ ବିଶ୍ୱନାଥଙ୍କୁ ଡାକି କାଳାତିପାତ କରୁଛନ୍ତି ରାଜା ହରିଶ୍ଚନ୍ଦ୍ର। ସମୟ ଅତିବାହିତ ହେଇଯାଉଛି, ବିଚାର କରୁଛନ୍ତି ସେଦିନ ରାଜା ହରିଶ୍ଚନ୍ଦ୍ର। ସମୟ ଅତିବାହିତ ହେଇଗଲା, କିଛି ଦିନ ଅନ୍ତ ହେଇଗଲେ ମାସ ପୁରୀ ଯିବ, ପହଞ୍ଚି ଯିବେ ଗୁରୁଦେବ ଦକ୍ଷିଣା ଦେବା ପାଇଁ। ଏମିତି ଦୁର୍ଭାଗ୍ୟ ମୋ ପାଇଁ, ମୁଁ ଆଜି 1 ସ୍ୱର୍ଣ୍ଣ ମୁଦ୍ରା ସଂଗ୍ରହ କରିପାରୁନାହିଁ। 1000 ସ୍ୱର୍ଣ୍ଣ ମୁଦ୍ରା ପାଇବି କୋଉଠି? କହିଲେ ବିଖ୍ୟାତ ମାଗିବି ନାହିଁ, ବିଖ୍ୟାତ ମାଗିବି ନାହିଁ।
ନାହିଁ ନାଇଁ ଯଦି ଯାହା ଦ୍ୱାରକୁ ଯାଉଛି ଟିକେ କାମ ମାଗିବା ପାଇଁ ସେମାନେ ମତେ ଗଳା ଧକ୍କା ଦେଇ ବିଦ୍ୟା କରିଦେଉଛନ୍ତି ଏ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୋ ପିଲାମାନଙ୍କ ମୁଖରେ ମୁଁ ତଣ୍ଡୁଟିଏ ଦେଇପାରିଲି ନାହିଁ କାଶୀ ବିଶ୍ୱନାଥଙ୍କର ଛଡ଼ା ବେଲପତ୍ର ଆଉ ପାଦୁକ ପାଣି ପିଇ ଦିନ କାଟୁଛୁ ଆମେ ସମୟ ଅତିବାହିତ ହେଇଯାଉଛି ଦିନ ପରେ ଦିନ ଅତିବାହିତ ହେଇଯାଉଛି ସେଦିନ ହରିଶ୍ଚନ୍ଦ୍ର ଚିନ୍ତା କଲେ କଣ କରିବେ କିଛି ମୁହୂର୍ତ୍ତ ଅତିକ୍ରମ କରି ଗଲେ ରାତି ପାହିଗଲେ ପୁରୀ ଯିବ 30 ଦିନ ଗୋଟିଏ ମାସ ଆସିବେ ଗୁରୁ ମୁଁ ଦକ୍ଷିଣା ଦେବି କ୍ରମଶ ରାତି ପାହି ଯାଉଛି ଶୋଇଛନ୍ତି ରାଜା ଚିନ୍ତା କରୁଛନ୍ତି କଣ କରିବେ ନିଦ୍ରାହୀନ নয়নরে অয়ন গো চাহে নিদ্রাহীন নয়নরে অয়ন গো চাহে কি করবে অশ্রুধারু থাকে কি করবে অশ্রুধারু থাকে আজি তো আসিবে রুষি সখিরার हरिश्चंद्र आज आसवे गुरुदेव किसी मुहूर्त पर पुरी 30 दिन मु दक्षिणा नदे पारे गुरु क्रोधर सम्मुखीन होगा जी कहबी तो ही राजा भावुंट कौन करे भगवान पाखे विचार आज जहाँ नियति विधिर विधान किए कर वर्तमान नियति मत चौगति के नब जो दंड देवार थी गुरु पाखर से दंड मुझे पाई चिंता कर राजा कपलक नयन चाहते धार धार लुह गड़ी जाऊँगी कौन करी मन ये चिंता धारा छुटी आसूँ आपण मान नवेदन करुच्ची ये विषय वस्तु जदि भल लगी थाए आपण मैंने मोर ये कॉन्टैक्ट नंबर रे कॉन्टैक्ट करेंगे मो कॉन्टैक्ट नंबर टी है 9938 180 2378। दर्शक बंधु आम कार्यक्रमटी आपण मानकु केमिति लागिला यार मतामत दियंतु लाइक करंतु शेयर करंतु आगे हाँ सब्सक्राइब करने को भूलिबेनी। रहूची नमस्कार।